सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। जब ले मैं देखेंव तोला, जब ले मैं देखेंव तोला, लुट गे मोर चैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो। आप मन ला मैं बता देना चाहत हों, आकाशवाणी और रेडियो आप मन ह सुनत हो तो भली भांति आप मन ला याद होही, एक सुपरहिट गीत हे सुन मोरे मैना तोर सुंदर नैना। और ये गीत लगातार आकाशवाणी में बजत रथे। ये गीत ला आप मन सुनत हव, लेकिन कई झन ऐसे संगवारी हे, ओमन ला पता नहीं रहे कि ये गीत ला कौन गाए हे, आखिर कहाँ के रहने वाला है, ऐसे करके। तो ये गीत ला जो गाए हे, उखर मन से आप मन ला मैं मिलवाए बर आए हों। तो हमर बीच में हवे शैल साहू जी और किरण साहू जी, दोनों के स्वर में आप मन ह सुनथव ये गीत ला, और बहुत सुपरहिट गीत हे। पर्सनली बोला तो मोर एकदम फेवरेट गीत हे। तो आज इखर स्वर में अउ सुनबो गीत। आप मन तो आकाशवाणी में सुनथव ही, लेकिन ओरिजिनल स्वर ला आज आप मन ला सुने बर मिलही हमर चैनल के माध्यम से। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, ये मन ह राजनांदगांव शहर में रहिथे, छत्तीसगढ़ के। गीत ला लिखे कोन हे, ओहू ल थोड़ा बता दो सर। ये मोर माता जी लिखे हे, हेमिन साहू। आज दुनिया में नहीं है, लेकिन भगवान से प्रार्थना करता हूँ कि भगवान ओला अपन चरण में रखे और इतना अच्छा अच्छा गीत लिख के मोला दे हे, ओला मैं धीरे धीरे प्रस्तुत करते जात हूँ। आगे मोर बहुत सारा गीत बचे हुए हे, ओला भी करहूँ मैं। तो ये गीत ला सुनथन, हमर संगवारी मन ला सुनाथन भी सर, आप मन के मीठा स्वर में, प्यारा स्वर में आप दोनों जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना, सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। जब ले मैं देखेंव तोला, जब ले मैं देखेंव तोला, लुट गे मोर चैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सच हावे तोरे कहना, सच हावे तोरे कहना, लुट गे मोर चैना। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। झूलत हे रूप तोरे नैना मा मोरे, बांधी लेबे वो गोरी माया के डोरे। झूलत हे रूप तोरे नैना मा मोरे, बांधी लेबे वो गोरी माया के डोरे। तैं मोर पिंजरा के मैना, तैं मोर पिंजरा के मैना, माने ना कहना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। मैं हा ज्योति दिया के, तैं हा पतंगा, तैं हा सूरज अउ मैं तोरे चंदा। मैं हा ज्योति दिया के, तैं हा पतंगा, तैं हा सूरज अउ मैं तोरे चंदा। बिदा करा के ले जा, बिदा करा के ले जा, तैं मोला गौना। बोला तो मैं 36 साल पहिली कर रहे हूँ। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सावन के गीत ला संग संग मा गाबो। तैं हम जिनगी के मीत बन जाबो। हाँ, सावन के गीत ला संग संग मा गाबो। तैं हम जिनगी के मीत बन जाबो। तैं मोरे सुआ, तैं मोरे सुआ। तैं मोरे मैना, सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना, सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। जब ले मैं देखेंव तोला, जब ले मैं देखेंव तोला, सच्ची? लुट गे मोर चैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी, सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सच हावे तोरे कहना, सच हावे तोरे कहना, लुट गे मोर चैना। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। क्या बात है, क्या बात है, वाह, बहुत सुंदर सर, बहुत सुंदर। ये बढ़िया है। कैसे लगिस संगवारी हो, आप मन जरूर कमेंट करके बताओ। और सर, ये रिकॉर्डिंग कते सन में होय रहिस हे? ये सन तो नहीं बता पाऊँ, 30 साल बोले तो मोर ख्याल से ये है 85, 84, 85, ऐसे कुछ पास में, ऊपर भी होत होही मोर ख्याल से। हाँ, लगभग 30-31 साल के आसपास। जी। जी। ये मोर ख्याल से ना 82-83 में होय, हाँ, 81, तो फिर 82 में। वही तो बता रहा हूँ ना। तो वो दिन के कुछ अपन ला कुछ याद होही, कैसे टाइप के रिकॉर्डिंग होय रहिस हे, का का वो दिन ह कैसे बीते रहिस हे? एक्साइटेड रहेन, भयंकर एक्साइटेड रहेन एकदम से। अब स्टूडियो में पहली बार जाना, फिर वहाँ एक अलग से माहौल, एकदम शांत स्टूडियो के, ऐसे रहते कि जैसे घुसे तो एक ठो चींटी, एक ठो वो सुई के भी आवाज़ नहीं आए, एकदम शांत और बिल्कुल आवाज़ एक दूसरे के समझ में, मतलब एकदम क्लियर समझ आए ऐसे। तो हेडफोन लगाना, माइक में गाना और डर भी लगत रहिस हे, बड़ डर भी लगत रहिस हे। हालांकि गड़बड़ होए तो फिर से करन वहाँ। सर, ये गीत ला बहुत पसंद करथे आकाशवाणी श्रोता मन हा, लगातार सुनाई भी देथे हमन ला। जी। ते ये गीत ला ऐसे कुछ आप सोचे हो कि आगे चल के और वीडियो सॉन्ग के साथ एमे रिलीज करे कुछ? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये अब आगे के प्लानिंग है हमार कि ये गाना ला एक आज के समय में जो रिकॉर्डिंग आज की जो यानी कि पीढ़ी चलत हे वीडियो के साथ में, बोला, तो बिल्कुल लॉन्च करेंगे, बहुत जल्दी करने वाला है। अब बहुत जल्दी होही। जी बिल्कुल, बेसब्री से इंतजार है हमार संगवारी मन ला, जेला सुनत बस रहिस हे ओला भी ये देखही भी। जी, बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। अगोरा है मैम, बहुत बहुत बधाई है आप मन ला, शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद। समय देव ते खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद दीपक भाई। और जय जोहार संगवारी मन, अपन प्रेम ला, अपन प्यार ला ऐसे ही बनाए रखू हमर मन के ऊपर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।